छत्तीसगढ़िया आंव, अउ मोर कोई जात नहीं। आज पोरा तिहार में सकलाए हन, जोरदार रैली निकले हे। मोर अहिवारा के जाबाज छत्तीसगढ़िया क्रांति सेना के सेनानी भाई बहिनी मन ला मैं बहुत बहुत बधाई अउ बहुत बहुत शुभकामना देवत हंव। अतेक शानदार रैली के आयोजन करे। अमित भैया जिंदाबाद। अरे आज हंव, काली मर जाहूं। जेन मरइया हे तेकर काय जिंदाबाद, जिंदा अउ आबाद, मरहूं ये तय हे ना। जिंदाबाद तो ओकर होना चाहिए, पहिली भी रिहिस हे, आज भी हे अउ काली भी रही। वो हमर छत्तीसगढ़ महतारी हे। छत्तीसगढ़ महतारी के जय होना चाहिए, छत्तीसगढ़ महतारी के जिंदाबाद होना चाहिए। मरइया मन के जिंदाबाद कर करके मुड़ में बइठारी डरे हन। अउ धोकर धोकर के पांव परत हन, विधायक जी, सांसद जी, अध्यक्ष जी, पार्षद जी, करत हन ना। एकरे सेती मुड़ में चघे हे। अब एमन ला मुड़ से उतार के गोड़ तरी चपके लगही, तब छत्तीसगढ़ महतारी आजाद होही। बहुत मेहनत करे हे हमर अहिवारा के सेनानी भाई बहिनी मन, अउ संगे संग हमर दुरुग जिला के छत्तीसगढ़िया क्रांति सेना के भाई बहिनी मन घलो इहां आकर के मेहनत करे हे, तब जाके अतका बड़ मंच सजथे, तब जाकर के महतारी के सम्मान होथे, तब जाके हमर संस्कृति अउ हमर तिहार आगू बढ़थे। ये तुंहर मन के कारण हे, ये तुंहर मन के देन हे। ये आयोजन कर्ता मन बर घलो कंजूसी करथव तुमन ताली पीटे में। ये जतका भी आयोजन कर्ता हे, ये मंच सजाए बर, पंडाल लगाए बर, अतका संख्या में सकेले बर, अउ अतेक शानदार रैली निकाले बर बहुत मेहनत लगथे। वो मेहनत ले यदि तुंहर मन के आशीर्वाद नहीं मिलही, तो मेहनत सर जही। जोरदार मोर छत्तीसगढ़िया क्रांति सेना के भाई बहिनी, सेनानी भाई बहिनी मन बर ताली। ताली अभी भी कमजोर हे, अभी भी कमजोर हे। पोरा तिहार हम महतारी बहिनी मन के, बहिनी मन, महतारी मन, बेटी मन, ये कतेक सुंदर पोरा के तिहार ल मनाथे। अउ तिहार ल मनाथे, पोरा के भीतरी में ठेठरी खुर में रख के पोरा पटके बर जाथन। अउ पोरा जब पटके बर जाथे, तो हमर सही भाई मन ह वो ठेठरी खुर में पाए बर झगरा लड़ाई घलो करथन। वो परसाद ए दाई के, वो परसाद ए महतारी के। आयोजन के दरमियान बहुत अकन बात आइस। कोनो पोस्टर ल चीरत, कोनो पाम्पलेट ल फोरत। ये जतका बाहिर ले आय बसुंदरा, ये बसुंदरा मन हमर मन के नेतृत्व करत हे अउ पोस्टर ल चीरत हे। मैं ये मंच के माध्यम से कहना चाहत हूं, अगर भोरहा से भी पोस्टर चिरइया के पता चल जही, छत्तीसगढ़िया क्रांति सेना अहिवारा नगर में ओला चिरे के काम करही। गए दिन लद गए, भोला छत्तीसगढ़िया। अब ये भोला छत्तीसगढ़िया मन अपन भाला ला निकाल के महतारी के आजादी बर बूता करे बर आगू बढ़े हे। यदि कोनो भी परलोखिया परदेसिया मन अइसने कुछु करे के कोशिश करही, गर्दन कलम कर दिए जाए। अउ अभी का चलत छत्तीसगढ़ में? देखो, ये षड्यंत्र ला समझे के जरूरत हे। हमर खेती किसानी के दिन आहे, हमर सरकारी दुकान में खातू नहीं मिलत हे, परदेसिया मन के दुकान में खातू के गोदाम भरे परे हे। 250 रुपया के खातू ला 2100, 2200 रुपया में लिए जाथे। षड्यंत्र ला समझे के जरूरत हे। ये स्कूल खुले हे, आज 2 से 2.5 महीना हो गए, मोर नान्हे नान्हे लइका मन ला अभी तक पुस्तक कापी नहीं मिले। स्कूल अब्बड़ अकन बंद, 10,000 स्कूल बंद होवत हे, 75,000 शिक्षक के भर्ती नहीं हो पावत हे। ये षड्यंत्र ला समझे के जरूरत हे। अस्पताल खुले हे, अस्पताल में दवाई नहीं हे, दवाई हे तो नर्स नहीं हे, नर्स हे तो डॉक्टर नहीं हे, डॉक्टर हे तो अस्पताल के भवन नहीं हे। ये षड्यंत्र का चीज बर होवत हे, बात ला बारीक से समझे के जरूरत हे। आज ये अहिवारा के पावन भुइयां में, अब ये अहिवारा बर मोला एक अलग किसम के मया हे। मोर बबा स्वतंत्रता संग्राम सेनानी, छत्तीसगढ़ राज्य के पहिली सपना दिखइया डॉक्टर खूबचंद बघेल जी छत्तीसगढ़ी महासभा के पहला अधिवेशन यदि कहूं करे हे, तो ये अधिवेशन अहिवारा के पावन भुइयां में होय हे। एकर सेती मोर खून इहां लगे। अउ होवत का हे पूरा प्रदेश में? बीएसएनएल के सिम खराब, ओकर नेटवर्क खराब, ताकि अपन पिताजी अडानी के जियो धनाधन ला इहां छत्तीसगढ़ में स्थापित कर सकय, प्राइवेटाइजेशन किए जा सकय। ये एकर मन के हरामखोरी अउ षड्यंत्र हे। सरकारी खातू दुकान में खातू नहीं मिलत हे, त हमर किसान भाई मन ये सोचे बर मजबूर हो जाय, ये खातू दुकान ला सरकार काबर खोले हे, तेकर ले बने तो मारवाड़ी के दुकान में बिसा लेबो। प्राइवेटाइजेशन करे के कोशिश होवत हे। फिर से एला स्थानीय जेन दुकानदार हे, जेन हमर सरकारी दुकान हे, ओला खतम करे के बड़े बड़े सेठवा मन के पेट ला मोटवाए के काम ये सरकार करत हे। स्कूल में गुरुजी नहीं हे, स्कूल बर कॉपी किताब नहीं हे, स्कूल में टेबुल कुर्सी नहीं हे, बइठे बर चटई नहीं हे, अउ स्कूल अइसने चलत हे, तो जेन लइका मन के दाई ददा तेन ये सोचे बर मजबूर होवय कि सरकारी स्कूल में पढ़ाना ठीक नहीं हे, तेकर ले बने प्राइवेट स्कूल खुले हे, तेन में पढ़ा दिया जाए। सरकारी स्कूल ला बंद करे के षड्यंत्र चलत हे। का हमर मन के अधिकार नहीं हे कि हमर लोग लइका मन ला ठीक से शिक्षा मिलय? का हमन ला अधिकार नहीं हे कि हमर खेत में खातू माटी बेरा में मिलय? का हमर किसान भाई मन के अधिकार नहीं हे कि 2100 रुपया कुंटल में धान खरीदे हे, तो भर भर के धान पैदा करे जाय? अउ अभी एक ठन नवा चक्रम चलत हे, जाके एकर विरोध करो, सब किसान भाई मन ला जुरियावा सकेलो। छत्तीसगढ़िया क्रांति सेना के सक्षम नेतृत्व में जब ये आंदोलन होही, अभी नवा सिस्टम चलत हे, फिर से पंजीयन कराए के, 2-2 एकड़, 3-3 एकड़ के जेन हमर छोटे छोटे किसान हे, तेन मन ला पंजीकरण से दूर रखे जाथे। हमर किसान मन जाथे, तो ओमन ला कहाथे, अभी सर्वर डाउन हे, अभी तुहर पंजीयन नहीं हो सकय, अउ जेकर पंजीयन नहीं होही, तेकर धान ला बिसावे नहीं हे सरकार। एकर षड्यंत्र ला समझे के जरूरत हे। मोर लोग लइका मन बेरोजगार किंजरत हे, अउ ये सरकार के नाक के नीचे में, सरकार के आदेश से आउटसोर्सिंग से नौकरी लगाए जाथे। अउ काकर नौकरी लगत हे? आन प्रदेश ले आए तेकर मन के नौकरी लगत हे। त मोर लोग लइका मन का करही? दारू पीही, अउ दारू पी के अपन दाई ददा ला गारी गल्ला दिही। ये सरकार मोर आने वाला पीढ़ी ला खराब करना चाहत हे, ताकि मोर लोग लइका मन मत पढ़ सकय। अउ वही मोर महतारी बहिनी मन 1000 वंदन झोंकत रहे, महतारी वंदन योजना। ये महतारी वंदन योजना नो हे बहिनी हो, ये हमर मन के लोग लइका मन के भविष्य के चंदन योजना बनाए के काम ये सरकार करे। 67 ठन नवा शराब दुकान, कोन कहे हे दुकान खोले बर? कोन कहे स्कूल ला बंद करे बर? कोन आवेदन करे हे कि तैं स्कूल ला बंद कर अउ शराब दुकान ला खोल? कोन कहाथे कि गुरुजी मन के भर्ती मत कर? कोन कहाथे कि आउटसोर्सिंग से तैं लान करके मोर छत्तीसगढ़िया बेरोजगार मन के मुंह में तमाचा मार करके परदेसिया मन के लोग लइका मन ला इहां नौकरी दे? कोन कहाथे? सरकार कोन बनाए हे? सरकार छत्तीसगढ़ के जनता बनाए हे। अउ बात काकर होवत हे, अउ सुने काकर जाथे? आन प्रदेश ले आए तेकर मन के, परदेसिया परलोखिया मन के। अउ छत्तीसगढ़ी में हमन काय किथन? काय किथन छत्तीसगढ़ी में? जेन आन गांव ले आके हमर गांव में बसथे, तेला काय किथन? बसुंदरा। जोहार छत्तीसगढ़ पार्टी वादा करत हे, अउ मैं लबरा नेता नो हंव। मैं लबारी मार दूहूं, इही मोर महतारी मन मोला बिहार जाके खोजे के जरूरत नहीं हे, उत्तर प्रदेश जाके खोजे के जरूरत नहीं हे। इहां मोर पुरखा मन के खून लहू टपके हे भारत माता के आजादी बर, छत्तीसगढ़ महतारी के आजादी बर। मैं लबारी मार के काकर मुंह में हमाहूं? मैं वादा करत हंव, गारंटी नहीं दंव। गारंटी के गारंटी नहीं हे। हमर मुख्यमंत्री आजकल एके ठिन रट लगाए हे, मोदी के गारंटी, मोदी के गारंटी, अउ मोदी खुद अपन गारंटी नहीं दे सकत। अउ अभी इहां के मुख्यमंत्री जापान गे रहिस हे, काकर पैसा में? छत्तीसगढ़िया मन के पैसा में। अउ काबर गे रहिस हे? छत्तीसगढ़ ला छोटे छोटे करके अडानी ल बेचत हे, ओ डहर लोहा कोड़े बर बेचत हे, ए डहर कोयला कोड़े बर बेचत हे, जंगल ला सरबस काटत हे, नदिया तरिया ल प्रदूषित करत हे, पूरा पानी कारखाना मन बर देवत हे। अउ अभी एक ठन फरमान जारी होए, किसान के हक अउ पिए बर पानी के हक दूसरा नंबर में हे। पहिली उद्योग मन ला पानी दिए जाही, उद्योग से बांचही तब तुमन ला पिए बर पानी दिए जाही, तुंहर खेत बर पानी दिए जाही। ये अतेक बड़ी हिमाकत काबर करथे? एकर पीछू कारण हे। कारण ये हे कि जतका हमर भाई मन हे, तेन मन जब चुनाव आथे, तब व्यवस्था कहाँ हे कि पूछथन, एक चेपटी दारू, सरहा कुकरी के दू टूसा, बीमरहा बोकरा के दू टूसा, अउ जतका शराब देवत हे, सब्बो जहरीला शराब में हमन पी पी के ओमन ला वोट देवत हन, तेकर सेती एकर मन के पेट मोटा हे। अउ बहिनी मन घलो कमती नहीं हे। या, हमन तो दारू नहीं पियन, त हमर बर काहीं देबे? ओकर मन बर दारू, अउ हमर मन बर, अउ का देथे तुमन ला? डालडा चांदी सांटी, डालडा चांदी बिछिया, यूरिया से बने दूध, दूध से बने खोवा, अउ वही खोवा बने आधा पाव मिठाई। खाओ अउ मरो। अउ ऊपर ले महतारी वंदन योजना। अउ लइका मन के शिक्षा ला खोजना, तुहर मन के अस्पताल ला खोजना, किसान मन के खातू ला खोजना, अइसे हे महतारी वंदन योजना। डालडा चांदी सांटी बिछिया पहिरथव सिरतोन में? कहूँ गोसइया धर के लान ली तो रोगहा डालडा चांदी ला लाने हे, जइसे कि के हकन के गारी दू। अब ओमन कोन हे जेन मन डालडा चांदी सांटी बिछिया लुगरा पोलका तुमन ला देथे? का तुहर नता रिश्तेदार हे? तुहर लागवानी हे? सांटी बिछिया कोन लान के देथे? हमर घर परिवार के मन, हमर घर वाला हा, हमर ससुर हा, हमर बाप हा, हमर भाई हा, हमर बहिनी हा, ये धोखा हमन जेन मन देथे, तेन मन कोन सा नियत से देथे, तेला बताओ। सिंदूर योजना, काय सिंदूर योजना? ऑपरेशन सिंदूर, अब सिंदूरे का ऑपरेशन करत हे। इहाँ मरत हे अस्पताल में, मरीज के ऑपरेशन नहीं हो सकत हे। को जनी कोन सा क्लास में पढ़े, ये देश के प्रधानमंत्री गधा डॉक्टर हे, जेन सिंदूर के ऑपरेशन करे में निकले। अउ घर घर सिंदूर बांटत हे, काकर तीर? हमर महतारी, हमर बहिनी, हमर बेटी मन ला सिंदूर बांटत। सिंदूर कोन देथे बहिनी हो? सिंदूर कोन देथे? अउ यदि ये मन सिंदूर देवत हे, त तुमन ला ये सोचे के जरूरत हे, ये जाने के जरूरत हे कि ओकर मन से तुहर रिश्ता का हे। का ओमन रिश्ता कायम करना चाहथे सिंदूर दे करके? ये अपमान हे भारतीय नारी के, ये अपमान हे छत्तीसगढ़ महतारी के बेटी मन के। अगर कोनो पराया मर्द मोर महतारी बहिनी बेटी मन ला सिंदूर दे के हिमाकत करत हे, ओकर पुरजोर विरोध होना चाहिए, ओकर मुंह तमाचा मारे जाना चाहिए। यहाँ के अध्यक्ष के बारे में कहना ठीक नहीं, उहू बस उंदरा हे। वोट लिही तुंहर, सपोर्ट लिही तुंहर, अउ गीत गाही, गीत काकर गाथे? छठी मैया के। अरे छत्तीसगढ़ महतारी के गीत गाए लगही, अगर छत्तीसगढ़ में रहना हे ते, अउ नहीं गा सकत ते तत्काल बोरिया बिस्तरा बांध के निकल। जोहार छत्तीसगढ़ पार्टी अउ छत्तीसगढ़िया क्रांति सेना तोर बिहार के टिकट कटा के तोला वापिस भेजे के काम करे। अउ कोई तो भाई मोला कहत हे, बात अखर गे जोर से, धर्मेंद्र भैया हमर छाया विधायक। काला कहिथे छाया? का होथे छाया? ये जन गंदा चलन चले हे, ये गंदा चलन ला बंद करे के जरूरत हे। जोहार छत्तीसगढ़ पार्टी के अध्यक्ष यदि कोनो हे इहाँ, तो वो धर्मेंद्र भाई हे, छाया अध्यक्ष नो हे, जोहार छत्तीसगढ़ पार्टी के अध्यक्ष। अउ जे मोर बहिनी मन पार्षद लड़े हे, छाया पार्षद नो हे, जोहार छत्तीसगढ़ पार्टी के अभी के वर्तमान के 5 साल के पार्षद हे ओमन, ओमन ला छाया पार्षद कहना चाहिए। कइसे तुमन छइहां हो कि तुमन छइहां हो भाई? ये छइहां विधायक कहना बंद करो, छइहां सांसद कहना बंद करो, छइहां अध्यक्ष कहना बंद करो, छइहां पार्षद कहना बंद करो। जब भी ये मंच से बात हो, चाहे धर्मेंद्र भाई के बात हो, चाहे कोनो भी भाई बन के जेन मन चुनाव लड़े हे जोहार छत्तीसगढ़ पार्टी से, वो जोहार छत्तीसगढ़ पार्टी के विधायक हे, जोहार छत्तीसगढ़ पार्टी के अध्यक्ष हे, जोहार छत्तीसगढ़ पार्टी के पार्षद हे। कोलिहा कस हुआ हुआ करना छत्तीसगढ़िया मन करव बंद। को जनी ओ कांग्रेस अउ भाजपा के मन ह छाया लिखना शुरू करी त हमो निकल चले चलो। पाछू पाछू पछलग्गी मत रेंगव। अब वो दिन आ गे बहिनी हो, वो दिन आ गे भाई हो। आज भारतीय जनता पार्टी के, कांग्रेस पार्टी के जतका भी नालायक नेता मन हे, छत्तीसगढ़िया क्रांति सेना के पाछू पाछू रेंगे बर मजबूर हो गए हे। ये भारतीय जनता पार्टी के परलोखिया नेता मन पोला तिहार मनावे। ये कांग्रेस पार्टी के परलोखिया नेता मन, परबुधिया नेता मन पोला तिहार मनावे। जब ले छत्तीसगढ़िया क्रांति सेना के तमाचा चाहे ल परे हे, तेन दिन से मन पोला नहीं, पोरा तिहार मनाना शुरू करे हे। हमर संस्कृति ल खराब करही, हमर संस्कृति के तिहार, तीज तिहार के नाव ल बदले के काम करही। ये गलत बात। हमर भाषा में हमर पुरखा देवता मन जे नाव धरा के गे हे, हमर जियत ले अउ हमर लोग लइका मन के जियत ले अउ ओकर लोग लइका मन के जियत ले अनंत काल तक जेन पुरखा देवता नाम धरा हे, तेने नाम चलही छत्तीसगढ़ में। बाहिर ले आए तेकर मन के नाम नहीं चलना चाहिए यहाँ। त सबो प्राइवेट होवत हे। बीएसएनएल ला छोड़ के जियो धनाधन में चल दे हन। यूरिया डीएपी ला सरकारी दुकान में नहीं मिलत हे तो कोनो अग्रवाल मगरवाल के दुकान में बिसावत हन। स्कूल में गुरुजी नहीं हे, स्कूल नहीं हे, बंद होवत हे तो प्राइवेट स्कूल में लइका मन ला भेजत हन। त मैं एक चीज ये सदन से पूछना चाहत हूँ, त सबो प्राइवेट होवत हे, अउ एक चीज अउ बता दंव, इही मन बर प्राइवेट नहीं होए, छत्तीसगढ़ के वर्तमान के सरकार घलो प्राइवेट हो गे, अउ वो प्राइवेट पार्टी हरे जेकर नाम अडानी हे। छत्तीसगढ़ में अडानी के सरकार चलत हे, भारतीय जनता पार्टी के सरकार नइ चलत हे, कांग्रेस पार्टी के सरकार नइ चले। मोर नौजवान जाबाज सेनानी मन से पूछना चाहत हंव, मोर छत्तीसगढ़ महतारी स्वरूपा, मोर छत्तीसगढ़ महतारी बहिनी मन से पूछना चाहत हंव, का छत्तीसगढ़ ला अडानी के हाथ में दे दिए जाना चाहिए? मैं भैरा हंव, मैं बनेच भैरा हंव, सही भैरा हंव, पोथी हंव। अडानी ल देना हे कि छत्तीसगढ़िया मन ला देना हे? आवाज में दम नहीं है यार। बिहनिया के निकले मोरो पेट सेप सेप करत हे, लेकिन मोर आवाज के बुलंदी के साथ में, अरे मोर आवाज के संग में जेन दिन मोर छत्तीसगढ़ महतारी के बेटा बेटी मन के आवाज मिलही, तो ये आवाज न केवल छत्तीसगढ़ के विधानसभा में, बल्कि देश के लोकसभा अउ राज्यसभा तक में जाही। ये मोला वादा, ये मोर भरोसा हे, ये मोला सरकारी कि प्राइवेट? एक घांव सरकार बना दो जोहार छत्तीसगढ़ पार्टी के। एक घांव सरकार बना दो। जतका कौआ कुकुर मन आ करके मोर महतारी बहिनी के, मोर छत्तीसगढ़ महतारी के अँचरा ला चगले के काम करत हे, ओमन ला तत्काल जेन जगह ले आए तिहां वापिस भेजे के काम, पहला काम यही करे जाए। अउ ये परदेसिया मन आन प्रदेश ले आके हमार संग गुंडई करे के काम करे के कोशिश करत हे। हमर यशवंत भैया जेन बात ला बोलत रहिस हे कि आज से 10 साल पहिली छत्तीसगढ़िया केहे में डर लागत रहिस हे, आज वही परदेसिया मन छत्तीसगढ़िया बने के लाइन में खड़े हो गे। ये ताकत छत्तीसगढ़ियावाद के, ये ताकत छत्तीसगढ़िया क्रांति सेना के। अउ ये बहिनी मन के झन मन ह पिसान झोले के झोलनी में देख के करवा चौथ रहिथे, हाथ खड़ा करा, खड़ा करा। दूसर के संस्कृति ल मुड़ में मढ़ावा। अरे छत्तीसगढ़ के संस्कृति में अपन घर वाला ला देखना, पिसान झोले के झोलनी में देखे के संस्कार नहीं है, डगडग ले देखे के संस्कार है। छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया मन के यही संस्कार। माने तीजा के उपास ह कम पर गे, त गरवा चौथ रखा। ये फिल्मी तिहार ला बंद करो बहिनी हो। अगर आज तुमन मानहू, तो आने वाला पीढ़ी ला का संस्कार और का संदेश देना चाहत हो? परदेसिया मन के तिहार ला मानना है कि छत्तीसगढ़िया मन के तिहार ला मानना है? आय? अभी थोड़कन तुमन चुप रहू भाई, आय? बहिनी मन से पूछना चाहत हूँ, छत्तीसगढ़िया तिहार कि परदेसिया तिहार? ये हरियर पहिने लुगरा बहिनी मन घलो, एकर मन के बाकी नहीं फूटत हे। पहिने हरा रंग के साड़ी, वो लोटा वाली पांचों बहिनी। छत्तीसगढ़िया तिहार कि परदेसिया तिहार? तीजा कि करवा चौथ? तीजा कि करवा चौथ? अब ईमानदारी से बताओ, कोन कोन करवा चौथ रखथव तेला? अरे, ले दे के एक ठन घर वाला मिले हे, सात भांवर किंजर के, ओकरो बर दू दू ठन तिहार मानहू, त मर नहीं लगही गरीब ह। अउ हमर भाई मन के उमर बर तुंहर बहिनी मन के एके ठन उपास काफी हे, बार बार उपास रखे के जरूरत नहीं हे। परदेसिया मन के संस्कृति ल अपन मुड़ में लादे के जरूरत नहीं हे। छत्तीसगढ़ के संस्कृति विश्व के सबले समृद्ध संस्कृति हे। ये संस्कृति ल जेन दिन ठीक से मानना शुरू करहू, परबुधिया परदेसिया मन के संस्कृति ल छोड़हू, तेने दिन, तेने दिन, तेने दिन छत्तीसगढ़ में महतारी के राज स्थापित होही, छत्तीसगढ़िया मन के राज स्थापित होही। अब वो इहाँ के जोन अध्यक्ष बने हे, तेन हा पोरा तिहार के बधाई संदेश नहीं दय। अभी डरे नहीं तुहर मन के। बसुंदरा आए हे इहाँ, अउ तुमन उमन ला वोट दे के जितवाए हव, तेकर सेती अपन तीज तिहार के छुट्टी देवत हे। तीज तिहार ला मानत हे, तीज तिहार के बधाई देवत हे, बन तो गे हे, लेकिन ये 5 साल ओकर नरेटी सुखा जाना चाहिए। अइसे काम मोर छत्तीसगढ़िया बहिनी भाई मन ला करे लगही, तब जा करके ये अहिवारा में छत्तीसगढ़िया मन के राज स्थापित होही, छत्तीसगढ़ियावादी राज स्थापित होही। अउ कोनो डेरी जेवनी करही, छत्तीसगढ़िया क्रांति सेना के तिरंगिया लउठी हावय कि नहीं हावय? ऋषि, ऋषि भाई कहाँ हे? हावय, ये धरे, ये हरे तिरंगिया लउठी। उबाय भर ले लागही, ठठाय के जरूरत नहीं हे। जेन दिन सबो छत्तीसगढ़िया मन तिरंगिया लउठी धर के उबा भर दू, ततके में ये ढेकना किन्नी मन अपने अपन मर जही, ये बात ल मैं कहना चाहत। बसुंधरा राज स्थापित करना हे तो छत्तीसगढ़ के गोसइया मन के राज स्थापित करना हे, महतारीवादी मन के राज स्थापित करना हे, एला तुमन ला तय करना हे। बहुत मेहनत करे हव, बहुत तन्मयता के साथ में चुनाव लड़े गए हे। मोर बहिनी मन ला भी भर भर के मया मिले हे, मोर भाई मन ला भी भर भर के मया मिले हे। अउ जतका वोट तुमन दे हव, तेकर बर अपन आप बर जोरदार ताली बजा दव। ए डहर ला पिवरा चाउर छींच के नेवता दव। ताली कमजोर हे। अरे खुद बर तो ताली ठीक से सरहेल के बजा लव। अच्छा, कुर्सी में बइठे हो, तुमन गउंटिया या? तुहर जांगर नहीं चले। हमन तो बनिहार मन बइठे थन तुहर मन के रोजी करे बर। जोरदार ताली बजाना हे, जतका बहिनी भाई मन या चुनाव लड़े हे तेकर मन बर। अउ जेन मन वोट दे हे तेकर मन बर जोरदार ताली बजाना हे। बहुत ज्यादा न कहते हुए मोर महतारी बहिनी मन ला मैं बहुत बहुत बधाई अउ शुभकामना देवत हौं। मोर नौजवान संगवारी मन ला बहुत शुभकामना देवत हौं। अतके शिद्दत के साथ में अपन भाषा, अपन संस्कृति, अपन राजनीति ला जेन दिन हमन ठीक से करना शुरू कर देबो, तेन दिन हमन ला ककरो तीर मांगे के जरूरत नहीं पड़य। तुही मन तीर आ करके ओमन मांगे जांचे के काम करही, याद रखना ये बात। अब तो तुहर तीर टिकट हे, तुहर हिस्सा टिकट छत्तीसगढ़ महतारी के अचरा में गठिया के रखे हे। जेन ला विधानसभा चुनाव लड़ना हे, महतारी के अचरा से निकालव, अपन हिस्सा टिकट ला ले लव। जेन ला लोकसभा लड़ना हे, महतारी के अचरा से निकालव, अपन टिकट ला ले लव। जेन ला जनपद, जिला, पंच, सरपंच, पार्षद अउ अध्यक्ष लड़ना हे, तेन मन घलो महतारी के अचरा से टिकट ला ले लव। ये टिकट अमित बघेल के नो हे, ये टिकट छत्तीसगढ़ महतारी के बेटा बेटी मन बर हे। जोहार छत्तीसगढ़ पार्टी हर छत्तीसगढ़िया मन ला टिकट दे हे अउ टिकट देके जितवाए के काम भी करे जाही। ओ समय देरी हो गइसे, अभी पूरा पूरा 4 साल बांचे हे। ये 4 साल में अतका गदर मचा दव, अतका बात कर दव, अतका बूता करव कि हर एक मतदाता ये बात ला सोचे बर मजबूर हो जाए, ये बात ला माने बर मजबूर हो जाए कि अगला चुनाव कब आही, जैसे चुनाव आही, मोर वोट जोहार छत्तीसगढ़ पार्टी ला देहूं। ये हर छत्तीसगढ़िया के अंतस में रहना चाहिए। सुशील भोले जी के चार लाइन के साथ अपन बात ला खतम करहूं। बहुत जोर ले अगोरत हव, अब्बड़ अकन कार्यक्रम रहिसे, एकर बाद रायपुर जा करके एक ठन कार्यक्रम अउ जाना हे। मैं क्षमा चाहत हूं कि देरी हो गे आए में, फिर भी तुहर मया दुलार अइसे मिलत रही, घेरी पइत बलावत रहिहू, अउ घेरी पइत तुहर गोड़ ल देखे बर, तुहर गोड़ के दर्शन करे बर, तुहर पैलगी करे बर हमन उपस्थित होवत रही। तुहर मन के गोड़ में चार लाइन सुशील भोले जी के, चार लाइन मैं समर्पित करत हूँ। अरे कब तक पछुआए रहिहू? कब तक पछुआए रहिहू? अब तुम अगवा बनो जी। अरे कब तक पछुआए रहिहू? अब तुम अगवा बनो जी। नंगत लुटे हे हक ल तुहर, अरे नंगत लुटे हे हक ल तुहर। अब तुम बघवा बनो जी, अब तुम बघवा बनो जी, अब तुम बघवा बनो जी। दोनों हाथ उठा करके फिर से मुठा बांध के महतारी के पैलगी करबो। तैयार? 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 दोनों हाथ में मुठा बांध के, नहीं बांधो तेकर मन के बात रुंजी अइसने माढ़े रही, मैं हटबे टरबे नहीं करावे। त काला देखहू? अब मोला एमे ले जल्दी खेदारना हे, तो मुठा बांध करके महतारी के जयकारा लगाबो, महतारी के पैलगी करबो। ठीक हे? जोहार छत्तीसगढ़, जोहार छत्तीसगढ़, जोहार छत्तीसगढ़। बहुत बहुत बधाई, बहुत बहुत शुभकामना।